साफ़ कयो धोए वर्क वजूद जो तहां कोई थियो जीअर कसम दोस्तों अस्सलाम वालेकुम या अली मदद हक भेज अॼु असां आया आहियूं सिंध जी हिकु सूफ़ी बुज़ुर्ग वटि राणीपुर जे सूफ़ी सचल सरमस्त जी दरगाह ते आया आहियूं। अचो त तव्हांखे कुझु नज़ारा ॾेखारियूं हज़रत सचल सरमस्त जेको सिंध जो सूफ़ी शाइर बि आहे बुज़ुर्ग बि आहे। अचो त कुझु तव्हांखे नज़ारा ॾेखारियूं हज़रत सचल सरमस्त जी दरगाह। कॾहिं मन माकोड़ो कॾहिं कीअं रुशनी सचल सारो में हाल न आहे हिकु जहिड़ा। दोस्तों असां मौजूदु आहियूं हज़रत सचल सरमस्त जी दरगाह ते। ये अॼु जो वीडियो तव्हांजे लाइ मां इन मक़सद जे करे पेश कयो त हज़रत सचल सरमस्त जी कोई ज़ियारत तव्हांखे करायां। हज़रत सचल सरमस्त हिकु सिंध जो अज़ीम बुज़ुर्ग हुयो। पाण 14 रमज़ान 1242 हिजरी मुताबिक़ 1826 में वफ़ात करे विया। दोस्तों इन सां गॾु पंहिंजे दोस्त बी के बलोच खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हिन खे बान हक़ मौजूद सदा मौजूद।